ਬੱਤੀ ਖੜਕੂਗੀ ਪਿੰਡ ਵਿਚਾਲੇ। ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਬਾਈ? ਬਾਈ ਬੜੀਆ, ਸੁਣਾ। ਠੀਕ ਹੈ ਗਿਆਨੀ। ਹਾਂ ਬਾਈ, ਇੱਕ ਛੋਰੀ ਪਸੰਦ ਆ ਰਹੀ ਬਾਈ। ਛੋਰੀ ਪਸੰਦ ਆ ਰਹੀ? ਕਿਹੜਾ ਕੀ ਹੈ? ਬੈਣੀ ਕੀ ਹੈ? ਹੈ ਸਰ ਸਰ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਬਾਉਲੀ ਵਿੱਚ, ਆਪੀ ਦੇਸੀ ਆਦਮੀ, ਲੋਕਲ ਆਦਮੀ ਯਾਰ, ਬੜੀਆ ਖਾਣਾ ਪੀਣਾ। ਸਹਿਰ ਗਿਆ ਡਾ ਕੇ ਕਿਵੇਂ ਕਿਵੇਂ ਮੰਗ ਗਏ ਇੰਡੇ ਪਿੰਡ ਸੋਦੇ। ਕਿਵੇਂ ਬਾਤ ਕੋਈ ਨਹੀਂ ਯਾਰ, ਆਪਣਾ ਵਹਿਮ ਹੈ, ਸਹਿਰ ਗਿਆ ਲਗੋ ਹੈ, ਗਾਮ ਕੇ ਲਗੋ ਹੈ, ਬਾਤ ਇੱਕ ਸੀ ਹੈ ਯਾਰ, ਛੋਰੀ ਬੜੀਆ ਹੈ। ਓ ਭਾਈ, ਗਾਮ ਕੀ ਤੋ ਗਾਮ ਕਿਉਂ ਹੈ, ਔਰ ਸਹਿਰ ਕੀ ਤੋ ਬਾਣ ਚ ਬੇਰਾ ਕੈ ਆਵਾਰਾ ਪੱਠੇ ਪਾਉਂਗੇ ਉਹਨਾਂ ਗੱਲੀ। ਨਾ ਯਾਰ, ਇਸੀ ਛੋਰੀ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਬਾ ਦੇਖ ਭਾਈ, ਇਸੀ ਹੈ ਕਰ ਲੱਗਣ ਕਾ ਕਿਵੇਂ ਕੋਈ ਹੈ ਕਰ, ਦਿਖਾ ਥੀ ਕੇ ਦਿਖਾਣ ਕੇ ਦਾਤ ਹੋਰ ਹੋਰ ਖਾਣ ਕੇ ਹੋਰੋ। ਫਿਰ ਵੀ ਮੈਂ ਸੋਚੂ ਹੁਸਨੇ, ਦੇਖ ਸਹਿਰ ਕੇ ਪਪਲੂ ਤੋਂ ਗਾਣੇ ਪ੍ਰਪੋਜ਼ ਮਾਰਦੇ ਆਂਡੇ ਜਾ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਮੈਂ ਚਾਹੂੰ ਹੁਸਨੇ ਇੱਕ ਬਾਰ ਜਾ ਕੇ ਆਪੀ ਆਪਣੀ ਬਾਤ ਸਮਝਾਵਾਂ, ਅਗਰ ਵਾ ਮਾਨ ਜਾਏਗੀ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ, ਨਾ ਤਾਂ ਬਾਈ ਦੇਖ ਮਾਨਣ ਨਾ ਤਿਆਰ ਪਾਊਗੀ। ਹਾਂ ਬਾਈ, ਤੇਰੇ ਕਿਆ ਹੀ ਕਮੀ ਹੈ, ਗਾਡੀ ਘੋੜੇ ਭੈਣ 'ਚ 25-30 ਕਿੱਲੇ ਪਤਾ ਆਪੇ ਆਮ ਰਹਿ ਗਈ ਬਾਈ। ਤਾਂ ਫਿਰ ਵੀ ਯਾਰ ਮੈਂ ਉਸਨੇ ਇਹ ਚੀਜ਼ ਤੋਂ ਦਿਖਾਉਂਗੀ ਕੋਈ ਨਾ, ਸਿਓ ਕਿਆ ਨਾ ਕਰਨਾ ਆਪੀ ਨੇ, ਜਾ ਕੇ ਡਾਇਰੈਕਟ ਬਾਤ ਕਰਾਂਗੇ, ਅਗਰ ਮਾਨ ਜਾ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਯਾਰ ਸਿੱਖਿਆ ਦਿਉਂ ਕੋਈ, ਅੱਗੇ ਤੇਰੀ ਮਰਜ਼ੀ ਹੈ। ਯਾਨੀ ਦੇਖ, ਅਗਰ ਮੈਂ ਸਾਦੀ ਕਰੂੰਗਾ ਨਾ ਬਾਈ, ਤਾਂ ਉਸੇ ਤੇ ਕਰੂੰਗਾ। ਅੱਛਾ, ਨਾ ਤਾਂ ਫਿਰ ਉਰੇ ਠੀਕ। ਬਾਈ ਦੇਖ, ਤੋੜ ਬੜਾ ਫੈਸਲਾ ਲੈ ਤੂੰ, ਇੱਕ ਵਾਰ ਬਾਤ ਕਰਕੇ ਦੇਖ ਲਈ ਉਸਕੇ ਗੱਲੀ। ਜਾ ਕੇ ਇੱਕ ਵਾਰ ਮੈਂ ਕੱਲ੍ਹ ਜਾਊਂਗਾ, ਮੈਂ ਤੇਰੇ 'ਤੇ ਬਸ ਵੱਡਾ ਬਾਈ ਹੈ, ਬਤਾਉਣਾ ਆਇਆ ਥਾ। ਚੱਲ ਠੀਕ ਹੈ, ਮਾਰ ਲੈ ਬਾਈ ਟਰਾਈ ਇੱਕ ਵਾਰ। ਠੀਕ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ ਬਾਈ। ਆਪਣੀ ਬਤਾਨੀ ਚਾਹੀਏ। ਤੋ ਮੇਰਾ ਕਿਆ ਹੋਗਾ? ਮਤਲਬ ਮੈਂ ਵੀ ਤੋ ਤੁਮਸੇ ਪਿਆਰ ਕਰਤੀ ਹੂੰ। ਦੇਖ ਨਿਸ਼ਾ, ਮੇਰੇ ਦਿਲ ਮੇਂ ਤੇਰੇ ਖਾਤਰ ਇਸੀ ਕੋਈ ਫੀਲਿੰਗ ਹੋਣੀ, ਔਰ ਉਸ ਲੜਕੀ ਨੇ ਮੈਂ ਬਹੁਤ ਘਣਾ ਪਿਆਰ ਕਰੂ ਹੂੰ, ਔਰ ਮਨ ਲੱਗ ਹੈ ਕਿ ਵਾ ਮਾਨ ਜਾਏਗੀ ਮੇਰੀ ਬਾਤ। ਤੂੰ ਕਿਉਂ ਉਸਕੇ ਪਿੱਛੇ ਪੜ ਰਿਹਾ ਹੈ? ਨਾ ਤੋ ਤੇਰੇ ਲੈਵਲ ਕੀ ਹੈ, ਔਰ ਤੁਝੇ ਤੋ ਕੋਈ ਵੀ ਲੜਕੀ ਪਸੰਦ ਕਰ ਸਕਤੀ ਹੈ, ਕਿਉਂ ਉਸਕੇ ਪਿੱਛੇ ਪੜਾ ਹੁਆ ਹੈ, ਅੱਛੀ ਨਹੀਂ ਹੈ ਵੋ ਲੜਕੀ। ਤੇਰੇ ਤੇ ਕਿਸਨੇ ਕਹਿ ਦੀ? ਮੈਨੇ ਕਈ ਜਗ੍ਹਾ ਸੁਣਾ ਹੈ ਵੋ ਕਰੈਕਟਰ ਲੈਸ ਹੈ, ਅੱਛੀ ਲੜਕੀ ਨਹੀਂ ਹੈ, ਤੂੰ ਛੋੜ ਦੇ ਉਸਕਾ ਪਿੱਛਾ, ਲੋਕਾਂ ਕਾ ਪੈਸਾ ਖਾ ਖਾ ਕਾ ਬੱਗ ਲੱਗ ਰਹੀ। ਕੋਈ ਦਿੱਕਤ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਇਸਕਾ ਜਿਤਨਾ ਵੀ ਕਰਜ਼ਾ ਹੈ ਨਾ ਮੈਂ ਸਾਫ ਕਰੂੰਗਾ ਨਿਸਾ ਉਸਕਾ। ਤੂੰ ਪਛਤਾਓਗਾ ਬਾਅਦ ਮੈਂ। ਦੇਖੀ, ਤੈਨੂੰ ਤਾਂ ਮੇਰੇ ਸਾਥ ਦੇਣਾ ਸੀ ਨਾ। ਆਪਣਾ ਕਲਚਰ ਜੋ ਹੈ ਵੋ ਉਸਕਾ ਅਗੇ ਸ਼ੋ ਕਰਾਂ, ਔਰ ਨੋਰਮਲ ਤਰੀਕਾ ਤਾਂ ਮੈਂ ਪ੍ਰਪੋਜ਼ ਕਰਨਾ ਚਾਹੂੰ, ਔਰ ਉਸਕਾ ਨਜ਼ਰ ਨਾ ਹੀ ਇਤਨੀ ਇਮੇਜ ਦਿਖਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਨਾ ਕਿ ਔਰ ਕੱਲ੍ਹ ਮੈਂ ਅਕੇਲਾ ਜਾਊਂਗਾ ਔਰ ਉਸ ਤੋਂ ਮਿਲ ਕੇ ਆਊਂਗਾ। ਯਾਰ, ਹਮ ਕਾਫੀ ਟਾਈਮ ਸੇ ਅੱਛੇ ਫ੍ਰੈਂਡ ਹੈ, ਔਰ ਕਾਫੀ ਟਾਈਮ ਸੇ ਹਮ ਸਾਥ ਵੀ ਰਹਿ ਰਹੇ ਹੈ, ਤੋ ਮੈਂ ਇਹ ਸੋਚ ਰਿਹਾ ਥਾ ਕਿ ਕਿਉਂ ਨਾ ਹਮ ਸ਼ਾਦੀ ਕਰ ਲੇ। ਕਿਆ? ਅਰੇ ਯਾਰ, ਬਸ ਮੈਂ ਤੋ ਬਸ ਯੂੰ ਹੀ ਮਜ਼ਾਕ ਕਰ ਰਿਹਾ ਥਾ। यार तुम सभी ये छोड़ो यार, तुम बताओ कि तुम्हें कैसे लड़के पसंद है? मुझे ऐसे लड़के पसंद है जिनकी पर्सनैलिटी अच्छी हो, और मैं ये तो नहीं बता सकती कि मुझे कैसे लड़के पसंद हैं, लेकिन मैं ये बता सकती हूँ मुझे कैसे लड़के नहीं पसंद हैं। एक तो वो हरियाणवी नहीं होना चाहिए, ओके, ऊपर से वो देसी नहीं होना चाहिए, क्योंकि हरियाणवी लड़के ना काफ़ी गवार टाइप्स के होते हैं और वो मेरे टाइप के नहीं। दिल में गए हो? अच्छा, मेरे के दो बच्चे करेंगे सुरेश में, क्या बनना चाहोगी उनकी माँ? ओए हेलो, देखते क्या हो गया तेरा, चल अब निकल यहाँ से। तूने सोचा भी कैसे तेरे जैसे देसी का प्रपोजल एक्सेप्ट करूंगी मैं, चल निकल अब यहाँ से। देखा, ये होते है देसी बंदे, अब कर ली से शादी। चलो हो गया ना तेरा, अब निकल यहाँ से। चल चल निकल चल। ਚੇਤੇ ਆਉਂਦੇ ਨੇ ਯਾਰ।
क्या हुआ सर जी? कुछ नहीं यार, आज एक लड़के ने अपने देसी बने का मजाक उड़ाया है, पर फिक्र की कोई बात नहीं, क्योंकि एक ना एक दिन उसको पता चल ही जाएगा कि हम देसी गात के माड़े हो सकते हैं पर दिल के कदे भी नहीं। चला जा, कोई नहीं। पूरे पैसे टाइम पर पहुंचा दे भाई, नहीं तना बेरा है ना, मैं तेरी हड्डिया का कुछ उम्र काट दूंगा, मेरे हाथ में तना बेरा है ना बिंडा, सारे का सारा तेरी नासा में छोड़ दूंगा मैं, समझ में आई? पूरे पैसे आज सामने पहुंच जाने चाहिए। ठीक है बस, तो पहुंचा दिया सरदार। कौन सर? बता रहे, मैं तो आपको बोल रहा था सरदार जी। अच्छा, मेरे को बोल रहा था? हाँ चल बता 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 सरदार। बता भाई। वो लड़की जो अपने पैसे ले रही। कौन सी लड़की? जो 5 लाख रुपए खा रही। ओ बसंती, बसंती पकड़ के ला अपने। अभी ला सरदार, मैं बनाऊंगा इसकी बसंती। तुम लोग क्या बदतमीजी है ये? छोड़ो मेरे को। छोड़ देंगे सरदार जी के पास जाके। चलो क्यों लड़के बार बार मेरे पीछे भेजते हो? क्यों मेरा रास्ता रोकते हो बार बार? चाहते क्या हो तुम? क्या चाहते हैं? क्या चाहते हैं? छोड़ देंगे तुम्हें भी और तेरा रास्ता भी, पर मैं अपने पैसे नहीं छोड़ सकता, समझ गई ना? पैसे मुझे बहुत प्यारे हैं, पैसे नहीं छोड़ सकता। पैसे दे दे तेरा रास्ता छोड़ देंगे। पता है ना तने, मैं सब कुछ छोड़ सकता हूँ, तुझे भी तेरे रास्ते को भी, मगर अपने पैसे नहीं छोड़ सकता। भाई वो लड़की खतरे में है, वो पार्क से आ रही थी और उसे लकी मस्ताना है। भाई आप चलो। ओए मोड़ दूर काने मुल तेरी तोड़दा, मोड़ दूर काने मुल तेरी तोड़दा, लोकी कहंदे ओ लोकी कहंदे तेरे विच मैं भाई। रुक, हम भी आपके साथ चलेंगे। छोटे हम भी तेरी गेल चल लांगे। भाई मुकेश, उस लड़की ने अपने देसी पने की बेइज्जती करी है, कसम तने तेरा भाई की, जब उसको दोबारा बोल भी गया तो। चलो चल लांगे। ठीक है भाई। मखा रहन दे हम देसी ठेठ, मखा रहन दे मत करिए हेट, मखा रहन दे, मखा रहन दे। Thank you.
यहाँ रख गन और अब चला गोली, गोली चला और लड़की को ले जा। अब ये कौन है यार, अबे कौन है तू? कैसे ये देना है? मुझे तेरे को नहीं पता, जल्दी जल्दी बोल तेरी जो कहानी है। मुझे सिर्फ और सिर्फ मेरा पैसा चाहिए छोटे। ना छोटे। हाँ भाई। ले भाई इसके पैसे, उठा जितने उठा सकता है। अब पूरा रख ले और आज के बाद इसकी तरफ आंख उठा के ना देख लियो, ना छाती में। इतना पित्तल तार दूंगा घर के नू कहेंगे मरता मरता पित्तल की मौज कर गया। क्या मुकेश ने अपनी कसम तोड़ दी? नहीं, एक बार फिर से देखिए। ले और आज के बाद इसकी तरफ आंख उठा के ना देख लियो, ना छाती में। इतना पित्तल तार दूंगा घर के नू कहेंगे मरता मरता पित्तल की मौज कर गया। कसम तने तेरा भाई की, जो उसको दोबारा बोल भी गया था। कोर्ट में या थाना दोए जगह आना जाना, छोरी छोड़ दे दिखाना मन प्यार आले भेज। जेल गेल ब्याह हो रहा गोली का दहेज, मेरे गेल गेल ना होवे छोरी का परहेज। यार मार के न मानस ना माफी मांगते, तेरे शहर चीख मार छोरी का करे। जेल गेल ब्याह हो रहा देसी देसी ना बोलिया कर छोरी रे, इस देसी की फैनिया दुनिया।